आज सावन के हरियाली हमारे स्कूल में भी देखे ले मिलतो। आज हम स्कूल के ग्रुप में पूरा मैसेज कर दिलियो बाल बुतरू के, सबके मम्मी पापा भोरे से फोन करके तबाह कर दिलखु। हरियर हरियर पहन के बुतरुआ जीते, जरा नया को फोन कर रखू, कितना बुतरू नया नया खरीद लेलके आज हरियर कपड़ा। तो आज देखेबो हमारे स्कूल में कितना हरियाली है। अब जरूरी है सावन है, सावन में हरा हरा सब औरत लोग हरा चूड़ी हरा साड़ी पहनोते, तो बुतरुओ तो कम से कम हरियाली बना ले। यह चलते आज हमारे स्कूलों में सब बुतरू बाल हरे हरे पहन के लो। रसोईया भी आ गल एकदम हरा हरा, नविता देवी देखो मेन रसोईया रेखा देवी भी हरा। आज स्कूल में सावन महोत्सव ने है, आज कहल गया कि सावन में सबके हरा पहन के आना है। देख लो इंदू देवी भी हरे पहन के लिखिया। चल दल खूब किचन देने, सबके किचन में मने काम हो। दोनों बहन कैसन सावन महोत्सव में हरा हरा पहन के अले, कितना क्यूट लग रहा है। दू बुतरू आव आगलो एकदम हरा हरा, आज एकदम पूरा हरा रहते, पूरा हरा स्कूल हमर। हिमांशु भी दोनों भाई बहन आगलो देखो हरा हरा पहन के, ये सब भी एकदम हरा हरा कोई मेहंदी कलर पहन के अलो। ये तो सेना के जवान आगलो, जिमी बॉर्डर पर सेना बनवी बउआ, पढ़ लिख के सैनिक के। वाह बहुत बहुत धन्यवाद। चला तू सब तो लाल पियर हरियर पहन के आगे नहीं रहे। कैसन दूगो के ले लियो, देख लो कैसे तो हरियाली पूरा हो गया। बड़ी जतन के बाद देखो मैडम भी हरा पहन के आइए गलथिन। आज है ले वह बात है कि सबके हरा पहन के आना। जे भी are लो आज सब कुछ न कुछ यूनिक करके लो। सारिका और सोनाली भी दोनों बहन के देखो एकदम पूरा सज धज के सावन महोत्सव में जे निकल रहा क्लास से जन्ने को आर लो सब हरा हरा। देख लो ये तो बिना हरियरे चले लो उजला उजला पहन के। खैर कोई बात नहीं। देखो श्याम सर भी आगल खू। हरियाली महोत्सव जो है आयोजित सावन महोत्सव हमारे स्कूल में। हमारे वरीय शिक्षक सुरेंद्र राउत जी भी आगल क्यों हरियाली देखे गल खेल अंदर। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर लौट के आया। आया सावन झूम के,